हेलो, आप लोग प्रथम अंक के तृतीय दृश्य में देखले नहीं जाए घर फोरनी अपना बहन के ना करके का योजना बना ले भी है। 2-4 दिन तक ओकर बीत गल बाटे अपना बहन गाँव में। बूढ़ा बूढ़ी के सेवा सत्कार में कोनो कमी नहीं है, कहीं से कि बहुत सुखी संपन्न परिवार बा। जेकरा घर में अगर बेटा सहयोग हो तो कोनो प्रकार के दुख ना होखी। हालांकि ओकरा में कोई लाग गइल बा, लेकिन आगे के सीने में का होता आई। माई बाबूजी, कुछ हमनी के जमीन के कागज में गड़बड़ी हो गई बा। हम जात नहीं आ रहा कागज सुधरवावे और हम शाम से चल आई। कोनो बात के टेंशन मत लिया जा। आओ सुनो तारू, तू कोनो बात के टेंशन मत करिया, ठीक बा। और माई बाबूजी के ख्याल रखियो। अगर आए में हमरा देरी भी हो जी ना तो टाइम से खाना दे दिया, लेकिन टेंशन मत करिया, ठीक बा माई? ठीक बा बाबूजी, जा जा बेटा जा, ठीक बा। बेटा हमनी के कोनो दिक्कत नहीं है, जा। ए बेटा, तू जा कागज सुधरवावे। भला एक बेटी के जगह पर 2-2 गो बहू वाली जा, हमारी ये कोनो प्रकार के दिक्कत ना होई। ऐसे तो देखते बड़ा टाइम से गोड़ो दबा देते सो। ठीक बा माई। चलो ना, ये गांव में रविदास जी के झांकी लगल बा हो। बहुत दिन के बाद ये गांव में झांकी लगल बा, चलो घुमा दी, तरह घूम लो। जिंदगी रही कि ना रही, चलो तरह के घुमा दी, घूम लो। छोला चाट बहुत चीज तरह खियाई, चलो। चला ये बुढ़ऊ, पैदल चले के पड़ी की माने कौन व्यवस्था बा? पहले चले के बाहर बुढ़ी। चल तब। आवो ये बुढ़ी आवो, यमुना है छोला के दुकान लगो रहे, चलो तेरा खिया दी, आवो। केने गइलो हो बुढ़ऊ? रास्ता कर बड़ा गइनी का तो? हम हे या गनु, तू केने रह गेलु हो? बगईपुर पर गनु का हो? बड़ा भेड़ लोकत ऐसन हो। भेड़ ना है, तू चकवर है बाबू, आवो।
है जमुना घेरे ठेला लागल है ये चंद्र बाबा के दुकान पर धरा के अधू खिया तनी आव लकठो व लकठो ए बाजी एगो कहावत है कि सोचत रही रोवे ओरा होई के बा होई के जाते नहीं के जमल आव आव तिली अखिए खुदा गो लकठो खिया तनी बढ़िया मिठाई है अब बिना देरी कइले रविदास जी के झांकी लागल बा हरे ना हो बड़ी दिन के बाद है गांव में लागल बा केने बा हो हेलो जाते नहीं हमरो चुप आ सोचत रही रोए के तिली अखिए खुदा गो दो कनियो नहीं है जमुना से हुआ लगल अब बिना देरी कइले फोन लगाओ आ कह दे कि उनकरा साड़ू भाई के कंपनी के उद्घाटन में जाए के 2 दिन के बाद आई हन। ठीक बा दीदिया हेलो कहाँ बनी सासाराम सुनी ना राउर साड़ू भाई के फोन आई रहे कंपनी के पार्टी में बुलौले बड़े जाए तो 2-3 दिन के बादे आई हाँ।